ना, घर ही हूँ, बस जाण की तैयारी। मैं नू कहूँ था एक बार घर नै आ जा, माँ कै चोट लागी पां में। तो मैं बैद हूँ? डॉक्टर कै लेके जाओ, मेरी कड़ै जरूरत पड़गी? अरे बेटा, 2 बै ठागी, इब भी सुत्या पड़्या है, देख ले। अरे कुलदीप। ए माँ। बेटा। जाड्डा हो रहा, सोण दे थोड़ी देर। अरे ड्यूटी पे कोन जाणा के? फेर नू कहोगा मैं लेट हो गया। सुणनी पड़ेगी बेटा, बिना बात में, अक भाई लेट आया है। ए माँ। खड़े हो। कंधे उठ जाणा चाहिए। अर और जुआन नै बथेरा सो लिया, फटाफट उठणा चाहिए। अलकस क्यां का, बुढ़ड़ा आदमी तो ले पड़्या रह। ए माँ, अलकस के हो था? नींद पूरी ना हुई के, लेट तो सोऊं। बेटा, इसा तो सरकारी नौकरी कोन लाग रह्या, 10-12 हजार रुपया में लाग रह्या है, वो यार हटा देंगे, घरां बैठ जा, फेर खावांगे के? नहीं, ठीक बैठ जाण दे बड़ी सी। ओहो। बेटा, मैं नू कहूँ, मेरे कारण तू क्यों घर उजाड़ै है? तू चल्या जा बेटा, मैं तो के बेरा 4 साल जीऊंगी कि 10 साल जीऊंगी, हैं? मेरे पै नू देख्या कोन जांदा बेटा, बेटा घर खराब होंदे आली माँ पै देख्या जागा? माँ, वो किसा घर है जिसमें माँ ए ना हो? के करूँ ऐसे घर में जाके, तू बता, तेरे बिना के मेरा जी लागेगा उड़ै? बेटा, किसी बात करे बेटा, गाम राम मन्नै के कहोगा? अक बहू बेटियां नै पाड़ ल्याई, बेटे नै देख उरै राखण लाग री, बहू उड़ै पड़ी है। बेटा, मेरे पै किसे की कोनी सुणी जा। अर माँ तो माँ ही रहेगी, माँ किते चली जागी के? माँ, ये बताऊँ, मन्नै सर्टिफिकेट कोन चाहिए किसे का, गाम आळां का, मन्नै तू चाहिए है। बेटा, तन्नै तो कोन चाहिए सर्टिफिकेट, फेर बदनामी मेरी होगी, लोग चोल्हे मारेंगे। अर बसा ले बेटा, घर बढ़िया रहेगा। माँ, तू कहेगी तो मैं चला जाऊंगा, लेकिन राजी ना रह सकता। घुट घुट के जीऊंगा रोज। तन्नै लागे है तेरा बेटा रोज घुट घुट मरे जा उड़ै। चला जाऊंगा मैं। बेटा, रोवै क्यां तै? अरे ऐसा कोई है जमाने में आजकल, माँ खातर नू रोवै? घर बसा ले बेटा अपणा, बढ़िया रहेगा। अर कोई एक आधा याणा बालक हो जाएगा, फेर मैं आ जाऊंगी। एक बताऊं माँ, जे तू नू कहती हो भाई, जा उड़ै मरे जा बेटा, मेरा कोई फर्क ना पड़े, तो मैं चला जाऊं। बोली बात ना करे बेटा। तो फिर मन्नै रह लेण दे माँ। मन लगा के रहिए बेटा, नू थोड़ी होया करे। कोई ना रह जा माँ, मैं तो, मेरी माँ बुढ़ापे में एकली पड़ी रहेगी। तू मेरे को फोन कर, खाओगी। फोन कर लिया करिए रोज। ना माँ। वीडियो कॉल पे बात कर लिया करिए। फोन दुआ जी एक बड़ा मन्नै। क्यों जगह? ना बेटा, मान तो फोन काम कर देगा क्या? अरे बेटा, माँ की बात मान ले। माँ, माँ हाथ जोड़ूं। ना बेटा, मैं हाथ जोड़ूं। एक बताऊं माँ, जो नहीं मानना ना, इससे बढ़िया मन्नै जहर दे दे फिर। ना बेटा, नू ना बोल ले। तेरे सिवा मेरे पे किमे सै के? ठीक सै बेटा, तेरा जी ना करे ना, तू रह ले बेशक। मरण की तो मुंह पे कदे भी ना लेइए बेटा। जिंदा जी मर जाई तेरी माँ। मेरे पे किमे धन कोनी, तू है मेरे बेटा। आज पसंद आ गई है तो माँ। तू मेरे आगे रो ना, रो। मन्नै रोंदा नहीं दिखना चाहिए मेरे बेटा। ठीक सै, मैं तैयार हो जाऊँ माँ ड्यूटी। हाँ। यो बोर्ड तो कोनी, ठीक कोनी होंदा लागे मन्नै। मिस्त्री। माँ! अरे मेरी बेटा। कैसी है मेरे लाडू? मैं तो ठीक हूँ। ये तो सरप्राइज देना किसने सिखाया था तन्नै? तन्नै। फिर क्या बात? एक बात बताओ, हाँ। एक परेशान होंदे आए अकेले, बस हम दुखी होते, पापा आए ना थे 2-3 दिन पहले, फिर क्यों ना आए? अरे शादी में जा रही थी तेरी मौसी कै। अच्छा। हाँ। मतलब पापा भी नाराज है के, कोन गए मौसी कै? काई ना, छोड़ो। आज नू तो, हाँ। फिर आज के सोच के आए थे हम कि बस हाँ। जी कर गया मेरा। चलो, बढ़िया करा फिर तो। न्यू किस तरह कोनी आऊं मेरी बेटी। मैं जाण आली थी 10-15 मिनट में अकेडमी, वो तो ठीक है, टाइम तै आगे ना, लॉक लाग्या पा और बाहर। और के? फोन करूँ रड़ बैठी बैठी है ना। हाँ, और मैं फोन भी ना ठाऊं। अरे बाप रे भाई, छोरी सै तूफान सै तुम्हारी। कोई ना, बता, और बता तू। बस माँ, ठीक हूँ। एकली अपना मौज करूँ हूँ, खाऊँ हूँ, बनाऊँ हूँ, बस। के बात होगी? बात क्या होती माँ, बस कोनी, पहली बात तो या कि मन्नै आड़ै बुला के गलती कर दी फिर। फिर मैं पहले ही ना कहूँ थी तन्नै। आप तो कहो थे माँ, लेकिन मैं तो नू सोचूं थी ना, ठीक है मेरी पढ़ाई लिखाई है, मन्नै काम में सहारा मिल जाएगा, पर उनने तो सोधी कोन्या। किसे माँ झुग्गी झोपड़ियां में रहण आले कोठियां में रह सकै है? मन्ने कही थी बटेऊ बटेऊ ने लिया बेटा, ना मैं तो सासू ने ले आऊंगी, माँ, दोनों माँ बेटे एक सिक्का के पहलू हैं, समझे? उसके बिना वो नहीं और उसके बिना वो नहीं। फिर वो क्यों चला गया? उसने तो रख लिया। हाय, माँ जागी तो वो किस तरह रुक जाएगा? जब माँ उरै आई है तो वो गैल गैल आया है, तो माँ जागी तो गैल गैल जाणा जाहिर सी बात है। माँ का पल्लू। बिल्कुल करड़ा पकड़ के राखै है, एक सेकंड के लिए कोन छोड़ता। गलत बात। और ठीक सै माँ, जो इंसान माँ के पल्लू का बंधा रहे ना, वो कदे कामयाब हो भी नहीं सकता। ठीक है, मेरा पैंडा छूट गया। तो खुश है? मैं एकली बहुत, बहुत खुश हूँ, बहुत। मेरा जी करे वो खाऊं हूँ, जी करे वो पैरूं हूँ, जी करे जद सोऊं हूँ, जी करे उड़ै जाऊं हूँ घूमण नै, फ्री हूँ। चल बढ़िया, फिर मैं तो न्यू सोच कर रही थी, न्यू बताई थी तेरे बाबू नै, अक न्यू न्यू उसकी सासू अर बटेऊ तो गए। हाँ, क्योंकि टेंशन होगी। हाँ भाई, चालूं छोरी धोरै तो। और सबसे बढ़िया शुक्रिया अदा तो मैं थारा करूँ हूँ माँ, जो थामने यो घर नाम कराते टाइम पे मेरे ते या शिक्षा दे दी थी कि बेटी तेरे नाम करवा, ना तो उनकी जगह मेरे लात लागर, मैं जाके पड़ूं गाम में। ना, उस दिन तो कर रही थी जिद्दी, ना उनका करवा दे। हाँ, मन्नै नू ना बेरा था कि इनका इसा भी रूप है, क्यों नहीं समझ रहे? तो ये कदे किमे देख्या हो तो वो बात सै, ले कदे खड़ खाई न बड़ाई। चलो कोई ना, हाँ। छोड़ो आप उस बात नै। और सच्चे मैं नू और कहूँ थी, इब आप आ रहे हो तो इब आप रुक जियो हफ्ता 10 दिन, वो भी पापा की। ना, एक दो दिन तो रुकूंगी मैं, और फिर बीच बीच में। चलो, आप एक दो दिन तो रुको, आगे फिर मेरा काम है, मन्नै हफ्ता रोकणे हो, 10 दिन रोकणे हो, पापा तै मैं खुद बात कर लूंगी। चल ठीक है। देखो ना, मेरे नाक भी जाम हो रहे, मेरे जुकाम लग रही है। दवाई नहीं ली के तूने? के करूँ माँ, मैं पापा से कह रही हूँ एक छोटी गाड़ी दिला दो, क्यों सुबह नहाते ही स्कूटी पर जाऊँ इतनी दूर, इस वजह से बस सर में भी ठंड बैठ जाए। कहते फिर? अभी जिक्र कोन करा है, आप करती हो। मैं कर दूंगी। ठीक। और तो दिवा देंगे। चाहे अपने घर वाली दे दो, उसका तो मन्नै आदत भी है चलाने की। ये सही कहा है, वो वहीं खड़ी रह सके, ले जा तेरा बाबू, कितने दे दो तो। ठीक है, आ जाओ, फिर मैं चाय पानी बना दूँ। चल, ठीक है। प्रिया, मैं तेरी मौसी तै मिल आऊँ आई हुई। हैं? ना माँ, मैं एकेडमी कोन जाऊँ, आज छुट्टी करूंगी, आप मत जाओ। ना, तू जा एक घंटा का। प्रिया ए। ये लो, निमंत्रण पत्र। नमस्ते बेटा। के बात, इतने फोन कर लिए तेरे धोरै, फोन ना ठाती तू। अरे। एकेडमी में ना जाणा तन्नै आज? ना माँ, री आज कोन जाऊँ बस। इतनी बाट देखी मन्नै तेरी, हार के मैं तो कपड़े बदल के तेरे घर ना आई हूँ। ए प्रिया, कर बात इसकै गेल्या, अर मन्नै जाण दे बेटा, तेरी मौसी बाट देखती होगी। एकेडमी में चले जावांगे हम। चले जाइयो, मन्नै भी नहीं देना। इब तू एकेडमी में जागी, मैं लत्ते बदली आई। अरे बैठ जा, के करा यार, वैसे ही लेट हो जा, तू चल जा। तू मेरी बात सुन। पूरा। तेरे सासू ससुर नहीं दिखते, कित जा रहे हैं? गए गाम, सासू भी और सासू का लाडला भी। क्यों गए बेबे? क्यों के? तन्नै बेरा है यार, गाम में तू घर देख ले उनका, तेरा एक सेकंड खड़ा होण नै जी कोन करै। टूटा फूटा, पाणी टपकै, किते चवे लिकड़ रहे हैं, इस ढाल का घर है। उन तै रहा जागा इसे घर में? सारी हाण गंदगी मचाए रख्या करते। वा बूढ़ली किते बीड़ी पड़ी है, बाथरूम में माटी की चप्पल लेके जा रही है, यो है नास बस। बेडां पे, बेडशीटां पे सीधी माटी की चप्पल लेके चढ़ रही है। ए बेबे, गाम आळा का तो या सौदा हो जा है। और फिर जीजा भी ना दिखता? तो वे गेले गए हैं, और सासू का लाडला कुण है? मेरा सुसरा है। जीजा भी गया? वो तो जागा माँ की गैल गैल, वो कदे लुगाई का होया है? तो माँ का ही चमचा रहा है शुरू तै। तू मेरी बात सुन, इन चक्करां में मत हांड, अपणा एकेडमी पे ध्यान दे ले। बस बेबे, मैं तो अपनी पढ़ाई पे ध्यान दे रही हूँ, बढ़िया गवर्नमेंट जॉब लाग जाऊंगी तो आपे ना तलवे चाटेंगे। आपे आऊंगे। हाँ, और आपां नै जरूरत भी कोनी इसे की। चाल मेरी बात सुन, एकेडमी में चलेगी या फिर ना, चाल ही पड़ी, जब माँ गई तो के करूंगी? फिर मैं दोबारा कपड़े चेंज करके आऊं फिर। चल ना, इन्ने में बढ़िया है। हाँ, इन्ने में चले जागा। आ जा। अरे भागवान, के करण लाग रही सै? पाणी घाल्या है, गरम करूं, थोड़े बर्तन धोऊंगी। रात नै तो मैं लेट आया था, तू सूती पड़ी थी, ठाई कोनी मखा। अच्छा। एक बात बता, न्यू के ढाल काम चाल रहा? दो दिन आड़ै मुश्किल होगी मन्नै, अब बहू चली गई, उसकी माँ बीमार होगी। तो छोरी भी तो एकली थी, उसकै धोरै रहूं के ना? छोरी तो भी एकली रहेगी, सासू अर बटेऊ उसनै घर तै काढ दिए। न्यू बता, तू कितने दिन बैठी रहेगी उड़ै? न्यू किस तरह बोलो हो? अपणे लक्षणां तै गए हैं माँ बेटे, वा क्यों काढै थी? किसी बात करण लाग रही है तू? तन्नै अपणी छोरी की कमी कोन लागती? अरे एक बात बता, घर में चूल्हा चौका है, कौन करेगी? बहू तो करेगी। बाथरूम कौन धोया? बूढ़ी लुगाई बाथरूम धोगी के? क्यों, हैं? खुद कहवै थी या बात, अक मेरी सासू सारे काम कर लेगी मम्मी। कर लेगी अर करण में बहुत फर्क होया करे स्याणी, तू समझ बात नै। एक बात बता, मैं तो या बात कहंदा कोनी, उसनै आच्छा कोन लागूं, तू समझा सकै है ना, इब भी किमे ना बिगड़्या है, पर तो तलाक की नौबत ताईं आ रही है, बोल, के मतलब है इस बात का? सुगलापन तो उसनै सुहावै कोनी, इतनी तो अक्कल उसनै भी होणी थी बुढ़ी नै, अक नहा के नै बाथरूम नै धो दूं। अरे बुढ़ी लुगाई है बेचारी, काम हो बणे ना बणे, तू भी किसी बात करण लाग रही है। कितनी गरीबी में है वो, तन्नै देख्या है? फिर आपके गाम में पड़े रहंदे, क्यों गए थे शहर में? फिर के बात होगी, अपणे बेटे की लियाओ कोनी? या बात बताओ ना तू। अरे या के बात होई, मेरे लिकड़दे वा बहू चालगी। ये तू फोन करके पूछ ले तेरी बहू नै, हैं? उन्नै तो माँ माँ दिखे थी, सुसरा थोड़ी दिखे था। तू गई ना उस दिन, होटल तै मंगाई रोटी खाई, पेट सारा खराब हो गया, दस्त लाग गए थे। जबे तो कहूँ, अक रोटी बनाणी सीख ल्यो, एक आधी बार जरूरत तो पड़े ना, पट देसी घाल के खा ले। हाँ। होटलां तै जा जा के। ये बुढ़ापे में है ना, रोटी बनाणी और सिखा दे मेरे ताईं। ठीक कही है किसे ने, लुगाई की मत का बेरा ही कोनी पाटे, किसा दिमाग सै। फिर दलिया बना के खा ल्यो। दलिया खाया है मन्नै कदे आज ताईं? फिर अड़ास में तो खा सको जी, जो पेट खराब करे इसतै अच्छा तो। मेरा पेट कोनी भरा दलिये तै, भूख लागी रहे फिर थोड़ी देर बाद। एक डेगची भर के न सारा पी जा, दूध घाल, दूध तो पड़ा था अपणा। हाँ, ये बात सुण तेरी तो ठीक सै। प्रिया का फोन फान आवै नै तो समझा के आइए उसनै, और उड़ै रुकण की जरूरत ना है। सवेरे जाइए, शाम नै वापसी। ठीक सै, तम कहोगे उस तरह ही कह दूंगी मैं तो। मैं भी आपनै एकला नै तो छोड़ के मैं भी राजी कोनी। ठीक सै, पाणी घाल दे मेरै, नहा ल्यूँ हूँ मैं। मैं बर्तनां खातर करया स्याणा, क्यों? बर्तन बाद में मांज जाएंगे। ठीक। बर्तन किते भाज के जाएंगे, मन्नै काम जाणा है। ठीक सै, ले। और के, घाल छेड़ दे। यो काम सै, ले। करे कराया चाहिए आपनै तो। हेलो। हाँ भाई। कित था कुलदीप भाई? मैं यार काम पे था सुनील। वो ताई साइड में पड़ोस में चाचा के शादी में जा रही थी। हाँ। उठे पड़ पाड़ गई, पैर का मांस पाट गया। पड़ गई नू किस तरह है? उठे ब्याह में रिपट के पड़ गई और मैं डॉक्टर कन तो ले गया था अस्पताल में। हाँ। तो इलाज उलाज करवा दिया, तो किमे 2-1000 का खर्चा है, वे डाल दे भाई। कोई ना, स्कैनर भेज तू, फिर के बतावै डॉक्टर? डॉक्टर नू बोल्या आराम की जरूरत है, ज्यादा मांस पाट गया बतावै। अच्छा रे। बाकी मैं ताई नै लेके आऊँ घर नै, आज ही संभाल कर। कित लागी सी? पैर में लागी नीचे। अच्छा रे। कसूती लागी है रांटी। चलो कोई ना, मैं आया भाई ब्याह में 10 मिनट में। ठीक है, ठीक है भाई, संभाल लिए। हाँ? हाँ। ये काम सै तेरे बताए के जरूरी था ब्याह में जाणा? के करूँ बेटा, जाणा तो पड़ा ही है। न्यू कहा करै, बात खड़ी रह जा, जाए बिना किस तरह बेटा। ज्यादा दर्द तो नहीं है? अरे कोनी, बस मांस पाट रहा माड़ा सा। अरे तेरी चाची नै बाल्टी पकड़ाऊं थी, भाती भूतियां की तावळ हो रही थी, नहा ले, मैं कहा तावळी सी, अर वो बाल्टी सुधाई पड़ गई मैं तो। बुढ़ापा का शरीर माँ, तन्नै खली बण्या बण्या डट्या कोनी जा तेरे पे। इसमें डटण की के बात सै बेटा? तो आप कर ल्या वो काम, इतने जणे रहे, उनका बालक कोनी। ना बाल्टी ठाई चालेगी माँ। मैं के बैठी बैठी देखे जाऊं, बताई, काम तो छोटा मोटा करे। हो गया ना तिवारी, भी बैठी होनी चलाई। कोई बात ना। सुनील का फोन आया, मैं धरो तो बेचारा नू ले भाई, मैं लेके आ रहा हूँ, ले दवाई दवाई ले आऊँ बस। हाँ, वो तेरा दोस्त सुनील ले गया बेटा, बाज की गाड़ी में बिठा के। फिर कोई ना हो तो? घणी देर तो उसनै सेक्या पाणी गेल्या, अर फिर पट्टी पट्टी बंधवा के ले आया। ये भी ना नीचे ना टेके पाना। रुई लगा राखी डॉक्टर नै, नू बोल्या बेणा कोनी। बेणा भी कोनी, नीचे ना टेके 10-15 दिन तो। बेटा मैं नू कहूं थी, बहू धोरै फोन कर ले। बहू के करेगी माँ? आ जाएगी बेटा, एक दो दिन सुण के। तुम भी बावली रहेगी जमा। उनकी जबान कोनी देखी के, तन्नै लागै वो आ जाएगी? बेटा, के बेरा आ जा, थोड़ी घणी समझ आ गई हो, इसी बात थोड़ी है, चोट की सुण के तो आ ही जाएगी। चल, मैं बात करूँ। हाँ, कर ले बेटा। हेलो। हेलो। कित सै? कित हूँ थी, घर हूँ। पूछूं ना, अकेडमी में घर नै। ना, घर ही हूँ, बस जाण की तैयारी। मैं नू कहूं था एक बार घर नै आ जा, माँ कै चोट लागी पां में। तो मैं बैद हूँ? डॉक्टर कै लेके जाओ, मेरी कड़ै जरूरत पड़गी? नहीं हो तो मन्नै बेरा, बैद तो कोनी। हाँ तो बस तो। लेकिन माँ कहती है, पर बहू नै बुला ले भाई। के बात, मेरा दर्शन करके ठीक हो जाएगी माँ? राजी हो जाएगी थोड़ी, पहले बहू आई है हालचाल पूछण। बस बस, रहण दो। इसा प्यार प्रेम हो ना तो आड़ै रह के उरै सुधरण की कोशिश करै, ना कि उरै तो पुंजर ठा के भाजो और माँ बेटे, समझ गए? अरे जब गए हो तो अपणे बलबूते पर रहो ना। उन बातां नै तो रहण दे, सुधरणा किसनै था तन्नै बेरा है। कोई बात ना, तो मैं कोन्या सुधरी ना तो मेरी जरूरत भी कोन्या। और दूसरी चीज, मन्नै अकेडमी में भी जाणा रह है, आपनै बेरा है, मैं तो एक दिन की भी छुट्टी ना कर सकती। न्यू तो मन्नै बेरा है, तेरी माँ कै चोट लाग जावै जब भी छुट्टी कोनी करां के? वा मेरी माँ है, फर्क है आपकी माँ में और मेरी माँ में। जब मेरी माँ कै इसा किमे हो जाता ना तो मेरी माँ ही आ जाती उरै, मेरा काम कोनी ठिकावर। अर के बेरा मन्नै भी जाणा पड़ जाता, पर थारी माँ खातर कोनी आया जा, समझ गए? 10-15 दिन की तो बात सै। मैं नू कहूँ, मैं एक दिन भी ना हूँ, एक सेकंड भी ना हूँ, 10-15 दिन तो बहुत बड़ी बात होगी। और जिस दिन माँ बेटे उरै तै पां ठा के गए थे ना, मेरे नाम के तो उस्से दिन मर गए थे, बस। अरे मन्नै तो बेरा ही था, लेकिन माँ का एज प्रेम कोनी डटता। बेटा फोन कर ले, कह रहा बहू आ जा। हाँ, एज प्रेम, देख्या ना एज प्रेम। ना मन्नै इसे प्यार प्रेम की जरूरत, ना कुछ और। मेरे माँ बाबू जीवै हैं मेरे तै प्यार प्रेम करण नै, रहण दो थम। चलो कोई बात ना फिर। हाँ, माँ बेटे एक दूसरे तै सार ल्यो, भतेरा। कोई ना, तन्नै सर गया ना? मन्नै तो सर गया, सारणा पड़या। मजबूरी है मेरी तो। कोई ठीक है। हाँ, ठीक। हाँ बेटा, के बोली? किम्मे ना माँ, तो पेपर देने जा रही है। आओगी ना? आओगी कड़ा, तो मैंने पेपर देने जा रही, आओगी तो बावली होगी। बोली 15 दिन में आऊंगी, कल ही गई पेपर देने। अच्छा, कई दिन के पेपर हैं? और कई दिन के हो माँ, ना तो करा भी जावा ना। कोई ना बेटा, फिर आ जाएगी, टाइम लगेगा जब। हाँ, लेकिन इस चीज का ध्यान रखिए, ठीक सै? दवाई दुवाई मैं दे दूंगा। अरे पानी से नहीं टेकना है। ठीक सै। कदे मेरे जानते उठ के ना भाज ले और दिक्कत हो जाए फिर पाछे। लाठी लूठी लेके भी कोनी चलना। देख ले माँ, किसी तू। किसी को सच सच चली जाऊंगी। कित जाओगी? बोल बाली बैठी रह, कित्ते घूम जाना है। ठीक सै, मैं आप कर लूंगा सारा काम। ठीक सै बेटा। ठीक सै। दुखी होगा। हे भगवान, इसतै आच्छा तो मन्नै ठा ले, क्यों दुख देवे है? मेरा बेटा दुखी हो रहा, देख रोटी पप्पो देवे मन्नै, बुरी दशा कर रखी देख छोरा की। ले भाई। माँ। हाँ बेटा, के कहे? किम्मे ना कहंदा। आज के बना बता? रोटी बना के ले आया। मन्नै बिठा दे चूल्हा का, मैं पो ल्यूँ ना बोला। परांठे बनाए आज तेरे फेवरेट आलू के। अच्छा रे, आलू के बना लिए तन्नै, लिकड़े कोनी आलू रोटियां में तो। अच्छा। ठीक है बेटा। प्लेट ले मत खाता। देखिया, के सुथरे बनाए, मेरे ते भी अच्छे। हाँ, तू खा ले बेटा, ताती ताती। हाँ, नहीं रे माँ, देख। क्या इतनी रोटी? एक परांठे है रोटी। हाँ, एक खाऊंगी बस। ए माँ, ना, ना धर दे। फिर देखी जागी, एक खाऊंगी। हाँ, तो दिन में खा लिए फिर। हाँ। ठीक सै? ठीक। चाय चढ़ा रखी है, चाय लेके आऊँ एक कप तेरे लिए। ठीक। अक न्यूए खाओगी? न्यूए भी खा लूंगी मैं तो। हैं? न्यूए खा लूंगी, मिर्च तो घाल राखी इसमें। चाय बना दूंगा माँ, बता दिए, कदे फंस जाए गेटुआ में। किसी बात करे बेटा, गेटुआ तला तो भी कोनी उतरे मेरे। मेरे जिंदे जी मेरा बेटा रोटी बनावे, अर बहू रही जिसमें देख रहा माटी मारी। ए माँ, छोड़ उन बातां ने, तू रोटी खा ले। क्यूकर खा लूं बेटा, तेरा बाप छोटा सा छोड़ के मरया था, राजा की ढाल पाल्या था मन्नै तू, कदे पानी का गिलास भी कोनी मांग्या तेरे पे। अरे मेरा बेटा रोटी पोवे, हाथ बळ ज्या, बालक ने रोटी पोनी आवे बता, हैं? आदमी रोटी पोया करे के? माँ, भी राजा हूँ मैं। मेरी माँ खातर तो रोटी पोऊं, मेरा माँ खातर तो बर्तन मांजूं, या नौकर हो गया फिर मैं? बेटा माँ की सेवा कोनी कर सकता के? अरे तो किस्मत की बात हो है, तू जानबूझ के दुखी थोड़ी कर रही है मन्नै। मेरी किस्मत में दुख लिख रहा है, तो मैं काटण लग रहा हूँ। हाँ बेटा, कर लिया करे काम, जिसका कोई नहीं होंदा ना तो खुद भी कर ले काम। माँ भी रही, बहू भी रही, फिर भी होंदे सोंदे अनाथ हो रहा तू। माँ, कोई बात कोनी, काट लेंगे यो टाइम भी। तू खा ले बेटा। माँ, मैं खा लूंगा। ना। तू खा। माँ, तू खा। समझा यार को बाद में। ना, मैं खा लूंगी। तू पहले खा के चुपचाप, पाछे खाऊंगा मैं बस। दवाई भी लेनी माँ। एक टुकड़ा तू खा ले। खा लूंगा मैं। ना। तीन चार परांठे खाऊंगा बस, एक क्यों खाऊंगा? ना। ना बता, बावली बात ना कर तू, दवाई लेनी तने। नूणी घी धरया, मलाई का काट दिया था, वो खा लिए। खा लूंगा माँ मैं। ले आऊं तेरे खातर घी थोड़ा? ना। हाँ, मैं डॉक्टर नाट रहा, तेरा पहले बीपी रहा। मैं नी खांदी। एक एक टुकड़ा ले। बस। ए माँ, मान्या कर। दवाई कोनी लेनी के? अक बावली होगी जमा। तू भी न्यू चाहो ना, एक लात लग गया रे, दुखी होया रे, बात तो को माननी कोनी। देख ले, मैं कहूँगा हट जा। एक तो खा। ले पहले मैं खाया लियो। खा। बेटा, लेट हो जाएगा, मैं मांज लूं, मन्नै कुर्सी पे बिठा जा। ए माँ, बावली बात ना कर तू, ये 10 मिनट मांजे, ठंडा पानी हुआ तो। मान जाया कर बेटा किसी की बात। तू भी मान लिया माँ किसी की बात। अरे लेट हो रहा घणा है। तू मान लेगी जब ना, 5 मिनट लग गई मन्नै, ठीक? तेरा पां में पानी लग जाएगा, पट्टी ने भेज देगी तू। मैं मोम जामा पहर लूंगी भाई। तैं चलाई बैठी रह बस, इब देख 10 मिनट का झटका। बता। किम्मे बाहर कोनी लागे माँ, काम करे तो मरे कोनी आदमी, घर का काम अपना। अरे 10-15 दिन में ठीक हो जा, फिर खूब करिए। ना बेरा मैं खाट पै तै ना हालूं। ठीक है। मानना कोनी, देख ले। ए, मानना तो मैं मानूं, बेटा तेरा हूँ माँ। पैर कै न्यू लाग जाया करे बेटा, के हाथां कै थोड़ी लाग रही मेरे। ए माँ, तू रेस्ट कर ले 10-15 दिन, न्यू मान ले बस। न्यू तो ले, तेरी बहू आ रही है, तड़कै सूट सलवार पहन लिया करूँगा, फिर तो राजी हो जाए। आ ही जागी फिर तो, कह दी तो बहू आ रही है। नहीं, मैं पहन लूँगा तड़कै तो साड़ी सूड़ी, जब मान जाई तू। हाँ। न्यू कोनी मानना। साड़ी की और कसर रह रही है क्या, और बांध ले। चाय बन गई, तन्नै चाय और दे देता हूँ एक बार। अरे उठ ले, वा चाय लिकड़गी। बस ही भाया, कप धो लियो। लिकड़गी, मन्नै खुशबू आवै सै चाय की, बन गई। सब खत्म। जाना पड़ेगा इस मंडी। हम भर देंगे इसमें। ठीक सै। हाँ बेटा। ठीक, बस तबीयत खराब हो रही है बहुत। तो भाई सरप्राइज देना था, मैं चुपचाप चलना। ना, मन्नै बेरा था, माँ जा रही है। देख ले। माँ से मेरी बात हो गई थी। सपना आ गया था कि के करूँ बाबू, तबीयत घणी खराब रहण लागी, कोई नहीं देख ले के पार पड़े, बस या तो मन्नै माँ तै कही है। तो यह बात तो समझाना है तन्नै बेटा। मतलब? एकली कितने दिन रहेगी? ठीक। बाबू, बस इब जरूरत है थारी, तो इब थम रहो मेरे धोरै, फिर मैं फिर तो एकली रहना सही सीख लूंगी। ना, ना बेटा। देख, तेरी माँ ज्यादा दिन रह नहीं सकती, मैं नहीं रह सकता। क्यों? बेटी हूँ थारी, फिर घर है थारा, क्यों नहीं रह सकती? अरे रह सकां हाँ, लेकिन वो बवासा बाज जा है मेरा तेरे धोरै आंदे। मतलब? हाँ, मैं तेरी भाभी, हाँ। तेरी भाभी बहाना लेगी कोई ना कोई, अर पार जावै सै। के करां बता फिर? फिर जाण दो, थारे के, थारे बेटी पहले, बहू पहले? बेटी पहले, लेकिन बेटा के है, मैं एकला घर ना रह जी, के करूँगा मैं? बता ना, मेरा टाइम पास हो, ना रोटी ना पाणी, ना भूखा सोऊंगा आधी बार, होटल की रोटी मेरे पचे कोनी। बाबू, ये तो झूठी बात है, इसका मतलब तो थम उरै आके राजी कोन्या, जबरदस्ती आणा पड़ रहा है। मेरी बात सुन ले तू, खूब आके राजी हाँ, जमा नी टाल करां, लेकिन तेरे बाबू की तबीयत खराब हो जाए, जिद कड़ै बड़ूंगी मैं, न्यू सोच ले तू। अर फिर बेटा, न्यू कहा करें, इस वक्त में अपने की जरूरत हो सै। हाँ तो माँ, थम मेरे अपने रहे रे, मन्नै थारे अलावा किसे की जरूरत कोनी। ए बेटा, 24 घंटे हम की ढाल में तेरे धोरै, न्यू बता। किसी बात करो पापा, क्यों नहीं रह सकते? इब न्यू कहूँ बेटे, उन्नै अर तेरी सासू नै बुला ले बेटा। ना माँ, मैं कोनी बुलाऊं। अर थम भी बेशक अपने घर नै जाओ, जब मन्नै उनके बिना सर गया तो थारे बिना भी सर जाएगा, कोई बड़ी बात कोन्या, मैं खुद नै खुद सांभ सकूं हूँ बस। देख, किसी बावली बात कर रही है। हाँ, ठीक हो, मन्नै किसे की जरूरत कोनी, थमनै जरूरत है थारे बेटे बहुआं की, तो थम ही उन कान देखो सिर्फ, मेरे कान देखण की थमनै भी जरूरत कोनी। किसी बात करे प्रिया तू, तेरी भी पहले जरूरत सै हमनै, जिबे भाजे आवां हां बेटी। बस माँ, दिख गए मन्नै रंग ढंग सबके। अर इसे टाइम पर बेरा पाट्या करै कौन कितना अपना है। लड्डू। माँ, मेरे साथ भी ये बहसबाजी करने की जरूरत ना है, जाके अपना परिवार संभालो, क्यों थारी बहू नै रुसाओ। बेटा, इन दिनां में है ना, समझ के काम लेना चाहिए। हाँ तो बाबू, मैं समझदारी तै काम ले रही हूँ, सही है, एकली रहूंगी और उनकी तो छत्र छाया भी ना पड़न दूं मैं अपने बालक पे, उन्हें बरगा हो गया तो। शहर में पार पड़ जाए बेटा एकली? क्यों ना पड़ जाएगी? शहर में कोई रोड पे थोड़ी रहूं मैं, घर है मेरा, घर में रहूं। थम बैठो, चाय पानी पियो बस, अब मेरे तै और बहस करने की जरूरत ना है, फिर अपने घर आ जाओ। तेरा दिमाग बदले कोनी, चाहे हम कितनी कहलां, तेरे अच्छे की कहां, हम बुरे की थोड़ी कहां हां। जिद्दी तो सैं थारे बरगी आ, तम मानो तो या माने। तू न्यू कर, देख ले, एक बार बड्डे उधर बात कर लिए। मेरी जान मरण में आगी जी, नी ना पड़ू तो कुआ, नी ना पड़ू झेरा। घर नै कानी देखूं तो उड़ै बिगड़ा है, उड़ै देखूं छोरी एकली। कोई बात नहीं, मैं अपना टाइम काट लूंगा, ठीक सै ना, आड़ै रह जा। ठीक सै। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। प्रिया। हाँ माँ। ठीक सै बेटी? ना माँ। के बात? माँ, फोन तो नहीं करना चाहिए था मन्नै आपको, क्योंकि इस लायक कोनी मैं, पर भगवान ने इसे दिन दिखा दिए कि मन्नै थारी जरूरत है बहुत ज्यादा। माँ, बेरा ना थारे बेटे ने थारे तै बताई है कि नहीं, पर थम दादी बनण आले हो। दादी बनण आली हूँ? ना बेटी, मेरे तै तो कोनी बताई थी, बहुत खुशखबरी दी तन्नै या तो। माँ। अर बेटी, इब तक बताना था तन्नै मेरे तै। डॉक्टर ने एक दो दिन बाद की डेट दे रखी है, और मेरे पे काम कोनी बनता बिल्कुल भी। मेरी माँ भी आई थी, चली गई, क्योंकि उड़ै भाभी कलेश राखै है, तो इस वजह तै माँ भी कोनी रुक पाई। मैं एकदम अकेली हूँ माँ। ना बेटा, रो ना। जरूरत है। रो ना बेटा, रो ना। कोई बात ना बेटी, मैं के तेरे तै दूर सूं? माँ, थम आ जाओ ना मेरे धोरै। आ जाएंगे बेटा, आ जाएंगे। रो ना। ना बेटी, इस हाल में रोया ना करे। माँ, कब आओगे तम? आ जांगी बेटा, मैं तौली आ जांगी। बता, और बड़ी बात छुपाए राखी मेरे तै। कोई ना माँ, शाम ने आज आ जांगी बेटी। ठीक है माँ। हाँ। और बेटा लेके आ जियो। हाँ बेटी, ठीक सै। ठीक है। ठीक सै बेटी। मैंने पूछा, किसका फोन आया था ये? प्रिया का। इतना जल्दी गैल गैल आ लिया? और के, गैल गैल आ लिया। इब के क्या हुआ? के न्यू कहा, मन्ने नी बेरा। आ जाओ मामा, तो ना मामा, म्हारे छोरे ने छोड़ के नहीं। हाँ तो एक बात बताओ ने, छोरा पहले तो नाट्या करता, इब अगला विदेश में तो 10 साल रह लिया, इब घर ने कोनी आवा कदे भी? अरे आवेगा, चला जाया करदा, 10-5 साल में जिब भी आंदा, लेकिन इब तो आड़े रहेगा, यो आड़े कारोबार करेगा, क्यूकर चले जावां ये छोरे ने छोड़ के ना? मन्ने तो नू कही थी भाई, तू एकली रहेगी, वो बाहर देश में नू बता, बाबू मैं कोनी आऊँ, आड़े रहूंगा मैं तो। हमने के बेरा था दोबारा आओगा। हाँ तो नाटेगा था, क्योंकि ब्याह में भी कोनी आया था वो। वो ये तो बताऊं, जान दे एकली एकली कना दे हम। बस तो फिर, इब कोनी, आड़े रहांगे अपने बालकां धोरे। बटेऊ संभालेगा, उसकी माँ संभालेगी। बस। ठीक सै ना? हाँ, दुख सुख घणा हो गया तो हम चल पड़ांगे। तो आंदे जांदे तो रवांगे, टाल थोड़ी करां। हाँ, तो जब नाक पे माखी तो कोनी बैठने देंदी अगली, देख्या कोनी के के कहती। के बेरा या एक लाग जा तो उसके। ठीक सै, सद्बुद्धि दे दे भगवान, सुथरे ढाल बालक हो जा, परमात्मा की दया से बस। हाँ, तो फिर तमने तो कही थी, मन्ने तो वही काम करया, मैं तो हाँ भरी भी कोनी, देख लियो, तम में कहो थे। तो नू बताओ ना, माँ बाप की बेटियां कद ताईं पार पड़ेगी, हैं? ठीक सै। सारे लोग और कहने लग गए, बोला भाई सासू ससुरे रहे उनने भेजो, तो हम तीसरे दिन खड़े रहो छोरी के। गलती तो स्याणा आप ही ने कर राखी सै। पहले तो हर बात उसकी मानी, घर दिवा दिया, इब कहना कोनी मानती वा। चल भाई, नू है, बालक थी, सारी चीज मान ली। म्हारा चार पांच बेटी तो थी कोनी, एक बेटी थी, सबकी में आधा उस्से का था। ये भाई आ गया तो उसका भी देना पड़ेगा हमने। ठीक हो सो। फिर? ये छोरे ने कड़े काढ दिया, बता दो। ना, कोई जरूरत कोनी। फोन भी आऊं तो कह दे, "बेबे, मैं कोनी आ सकूं, तेरी सासू ने, बटेऊ ने बुला ले।" मैं तो नाट गई। बस, सीधी बात। दे दिया जवाब, माँ, तेरा बाबू में ना हुआ गुस्सा। गुस्सा तो सच्चे हुआ, हाँ, बताओ, म्हारी बातें ना माने। बस तो ठीक सै भाई। कोनी देखे भाई, माँ बाप तेरे कानी कितना लुभण लाग रहे हैं, फिर भी म्हारी सुनाई कोनी करे, बता। तो ये बापे बुला लेगी अपनी सासू। कितना गुस्सा में कहेगी, बोली, "ताम आओ तो आओ ना, ताम भी टाल कर दो।" हाँ, मर गई मैं थारी ओड़ की। ये बात तो ही बताया। आगे बेटा। अरे क्यों बैठी है? अरे बेटा, ठीक बैठी सूं। क्यों? तैयार हो रही हूँ मैं तो जान खातर। कि जान खातर? फोन आया प्रिया का। फोन आया प्रिया का? हाँ, बालक होण दो बेटा, एक दो दिन की डेट दे राखी है, उसकी माँ तो आवे कोनी। अच्छा। और मन्ने कह दी, मैं आऊँ सूं, चाल। फिर हमने ठेका सै के? बेटा रोवे थी, दुखी हो रही फोन पे। फिर हो जाएगी, हम ना होए थे दुखी, सरकारी सेवा कोनी आड़े माँ, हो जाएगी, हमने कोई ठेका कोनी। बेटा तन्ने बताई भी कोनी मेरे ते, अक तू दादी बनने वाली सै, पता मैं सोचा करूं, अर ये बताई बहू ने एक दो दिन ही बच रहा है। एक बात तन माँ, म्हारा ठेका सै किमे, हैं? हमने किमे समझदी नहीं, एकली रह के राजी है, तेरा पां में लागे कदे आगे देखण जोगी कोनी हुई। म्हारा के काम का माँ हो, चाहे पोता और चाहे पोती हो, तो वाए काम ना ही म्हारा, वो बालक काम आवेंगे फिर। बोली बात नहीं करया कर बेटा, जो टेम था बुरा वक्त वो जा लिया। इब अगली ने फोन करया है, आपे बुलान लाग रही है, जाना चाहिए बेटा। हाँ, करेगी फोन अगली, बुलावेगी, कोई होगा कोनी आगे पाछे सेवा करनी है, ठीक है। ना बेटा, इसी बात कोनी, लास्ट में अपने याद आया करे, खुशी का टेम सै बेटा। के खुशी करेगी माँ? लास्ट में दिक्कत हो रही है, मन्ने बेरा है, मैं जानू उसने, मैं तेरा फोन आ लिया, आगे पाछे कोई कोनी, ना उसकी माँ झांकदी, सब किमे छिक लिया। जब गोडे घेरे हाँ कि उसने, इब थम आ जाओ, पागल हाँ के हम? कोई बात ना बेटा, इब भी याद कर लिए ठीक सै। क्या तो ठीक है माँ? और? अच्छे, इब तो हम दुखी हो गए, आराम तै रही एकली, इब कोई दिक्कत होगी तो हम याद आ गए, फालतू कोनी माँ, और किमे जरूरत कोनी जान की। बेटा, ठीक है। बालक का मुंह न चाल पड़ा। के माँ? ना राजी होना चाहिए। एक बताऊँ माँ, आड़ा आ जाएगी, मना कोनी करदे, ठीक सै? एक बार फोन आओ ना, तो बेशक कह दिए, नू आड़ा आ जा बेटी, दाऊं सेवा करूंगी तेरी, सारी बात, दाऊं जो कहेगी वो काम होगा, लेकिन आड़ा आ जा, उड़ा कोनी आवा नुकी। आड़ा कोनी आओगी वा, डॉक्टर डॉक्टर की अड़ा देगी बेटा, इलाज चल है पूरा 9 के 9 फिर के बात वाए रहेगी माँ? इसका मतलब वाए बड़ी होगी फिर। के करूं मैं, मैं तो फंस गई बेटा। किम्मे ना करना माँ, आराम तै खा, आराम तै करना रह, ठीक है? आड़ा आओ तो सोबर करांगे सेवा, कोई दिक्कत कोनी। हम भूल जावां पाछली बेटा, बात मेरे पे तो नाट्या भी कोनी गया, मन्ने हाँ भर ली, बता। कोई बात कोनी, नाट जी, फोन आओ तो। आज यार मैं फ्रूट ले आऊं तेरे खातर। इतना क्यों ले आओ था? चप्पल भी है हमारे में। माँ फोन क्यों ना उठा रही? मैं सवेर ते फोन। हेलो। हेलो। माँ, तम फोन क्यों ना ठा रहे? मैं सबेर ते फोन पे फोन करण लाग रही। ए बेटी, के ठा ले, उरे था कुलदीप, अर काल नाट गया। न्यू बोल्या, कोई जरूरत कोनी जाण की, कर लेगी उसकी माँ ए। हाँ। मन्ने आप तै कही तो सै री कि माँ कोनी आवै उरे। इब मैं किसके धोरै जाऊँ, थम खुद बताओ। ए बेटी, मैं के करूँ, तो इब मन्ने भी नाट गया, बता मैं के करूँ, कौन सा कुआं में पड़ूं? तो माँ थम समझाओ ना उनने, उनके थोड़ी बहुत भी शर्म कोनी हो, कोई बेगाना है के? शर्म तो आ जाएगी बेटी, मैं न्यू कहूँ थी तू उरे आ जा, दाऊं दूध घी खुआऊंगी, उरे सारी चीज सै, हैं? माँ, थमने बेरा है, उड़े कोई फैसिलिटी कोना। और फिर इसने भी इसे माहौल में रहने की आदत होगी, मेरा उड़े जी घुटेगा, कोनी रह जाएगा। और महीने की तो बात है माँ, फिर चले जियो चाहे उल्टे। ए बेटी, इनमें हमने भी जामे ढूंढना में बालक बता के। माँ, थमने आदत है उसे घर में रहने की, मन्ने आदत कोनी। और फिर यो बालक थारा कोन के, मेरा खातर ना सही, इस बालक खातर आ जाओ। सै तो म्हारा है बेटी, फिर ले के करूं, करूंगी कोशिश बेटी, आऊंगी। माँ, तू तो आ जा, अगर वे नाराज है ना तो उन्हें रहने दे, कोई ना, तू तो आ जा। ठीक सै बेटी, रोवै ना, आऊंगी तो। ठीक। आजा बेटी, राम राम तै। अरे बेटी। माँ, सही रहे, सरकारी अस्पताल में चले गए। और दे पड़ेगी, बड़ा मुंजी चन कर ले कपड़ा, आंख्यां में हवा लाग गए। प्राइवेट में तो पिछली बार ऑपरेशन बोल दिया था। और? ऑपरेशन ही होगा। और बोली बेटी, सरकारी में सारी सुविधा हो रही आजकल तो। और देख, के सुथरा कर राख्या था, वो भुंडा हाल कोन रंदा। नहीं माँ, भुंडा तो कदे भी ना रहा, बस लोगां का ही बहम बांध राख्या था झूठा। हाँ, जाऊं बेटी मैं, कुलदीप आण का टेम हो रहा सै। कड़े जागी माँ इब तो? बेटी मैं बिना बताए आ रही सूं, साफ नाट गया था आण खातर। माँ, किसी बात करो हो, इब नू देख लो, बापू तो बस हॉस्पिटल खातर आया था, और इब घर में मेरे धोरै कौन, माँ आ ना सकदी, तो मैं तो उठ के पानी का गिलास भी ना उठा सकदी। आ जाएगी बेटी, तेरी माँ क्यों कोनी आ, फोन कर दे, ले मैं करवा दी फोन। माँ, मेरी माँ साफ नाट गई थी, खामखा उनका घर खराब हो है, और मैं ऐसा काम कोनी करूँ। माँ, कुछ कोन कह थारा बेटा, थम मेरे धोरै रुक जाओ। बेटी, मैं रुक के तो कोन सकदी बिना बताए। माँ, तो थम नू देखो ना, जापा की देही मेरी, ठंडा शीला मुँह हाथ कोन दे सकदी मैं, कुकर के करूंगी? या बात तो सै बेटी, फिर के बहाना मारूंगी मैं, बता। माँ, थम थारे बेटा धोरै फोन करके नू कह दो, अक मैं तेरे मामा के चली गई भाई, और 5-7 दिन में आऊंगी, इतना मैं उठण आली हो जाऊंगी, छोटा मोटा काम करण लाग जाऊंगी। बेटी, मन्ने आज ताई झूठ नहीं बोली कुलदीप के आगे, कुकर बोलूं झूठ? माँ, यो भी तो थारा कुलदीप ए है, यो कोई दूसरा थोड़ी है। हाँ बेटी, या बात इसका तो कुण करेगा, नू बताओ मन्ने। ठीक सै बेटी, तू कहे तो मैं बोलूंगी झूठ, हो के करूं? ना रो, कच्ची आंख से रोइए ना बेटा। प्रिया, ठीक सै बेबे? बेटी, जापे घर में न्यू कोनी आया कर सीधी है, याना बालक धोरै। ना आंटी, मैं पहले झाड़ कै आई हूँ कपड़े आक धोरै। माँ, सै इसने इतना ज्ञान तो, या बालक सी दिखे है, ब्याह हो रहा है इसका। और तू एक बात बता, इब आण जोगी हो के तू? हॉस्पिटल में चालना था तन्ने गैल, माँ गई गैल्या, इनके किमे बस का ना, किमे इतनी समझ ना, सीढ़ियां में चढ़्या उतरा जा ना। बेबे, ना तो तन्ने मेरे धोरै फोन करया और ना मन्ने बेरा लाग्या, और वो भी इब बेरा लाग्या तो मैं इब्बे भाजी आई। अच्छा। ए, कुलदीप आ गया बेटी, पकड़ी बात। क्या हो गया आंटी, घबराओ क्यों इतनी? भीतर बुला ले। क्या हो गया प्रिया? हाँ बेटा, भीतर आ जा बेटा। तेरे ते उम्मीद ना थी माँ। बेटा। अक तू मन्ने धोखा देगी। हाँ बेटा, मैंने करी है गलती, फिर मैं क्या कर दी? बहू का दर्द चाल गए थे बेटा, कोई भी कोन था। काल ना उन्नीस ही को हो जा किमे, फिर क्या करा? तो यही तो दर्द म्हारा हो रहे थे जब कड़े थी बहू। कोई बात नहीं बेटा, जोर ती ना बोलना, जा चाह भीतर। फिर? कोई ना, आजा बेटा आया तेरा, आजा। ना माँ, ना बेटा। मैं कोन जाऊँ। अच्छा और मन्ने भीतर जाना हो ना, तो मेरे पाँ दे रखे थे भगवान ने। कोई ना, मेरी बात सुन, छोटा बाप का कोनी हो मैं नाट्या था ना माँ, तू ना जाइए। कोई बात ना, आजा। और के बोली मेरे ते फोन करके ना, तो बेटा मामा के जा रही 5-7 दिन खातर। हाँ बेटा, झूठ बोली थी। क्यों माँ, मेरे ते झूठ? फिर भी तन्ने तो खुशबू आ गई ना उरे की। मन्ने बेरा था माँ, हाँ। ये तोड़े पहुंचेगी। ठीक। हाँ बेटा, मन्ने बेरा तन्ने खुशबू आ गई, आड़े आ रही हूँ मैं। चल माँ, ठीक सै, कोई बात ना, जो तू आ ली ना, चल। माँ, कित लेके जाओ माँ ने? जड़ै रहा करती थी, उड़ै लेके जाऊँ। माँ, क्यों जा है तू? के करूँ बेटी? चल, माँ तै के बात करें। ना, माँ ने कित्ते ना लेके जाओ और थम भी ना जाओ। के बात? या इब ताईं कड़े थी माँ, जब तन्ने कोनी सोची माँ के बारे में? अक माँ कड़े है, तन्ने दुख पावै सुख पावै है, पां टूट्या पड़्या रह्या, पड़ी रही खाट में, एक दिन आण जोगी कोनी होई। जब माँ का बेरा ना लिया, तन्ने माँ दिखण लागी। क्यों, तेरे तो कोई है कोनी ना सेवा करणिया? कोई बात ना, बुरे बखत में बेरा लाग्या करे इंसान ने, अपना कौन है, दूसरा कौन है। तो भी मेरे कल लाग गई, तो थम माफी भी कोन दोगे। अच्छा। माँ। जच्चा बेटी, रो ना, रो ना। माँ। आँख ना बचे बेटा। माँ, ठीक हो पाछे, एक महीने पाछे फेर आँख दिखाओगी या, कोई फायदा कोनी। बेटा, मैं नू कोन कहंदी, तू प्रिया खातर डट जा, नन्ही सी जान है बेटा, ठंड लाग जाएगी। कुकर नुहाओगी या, कुकर राखेगी, बालक सै या। हाथ जोड़ के माफी मांगू आप तै। मान जा बेटा। मानू मेरे पर गलती हुई है, पर इसका मतलब यो तो कोनी ना कि मैं हमेशा ही गलती करती रहूंगी। कोई बीमारी लाग जाएगी बेटा, जच्चा कर लो, कर दे माफ, कोई बात ना। एक बात बताऊं माँ, तू भी दुखी थी ना, मन्ने करया दुख सुख पाके सहारा तेरा। कोई बात ना बेटा। या भी कर लेगी। तू मेरा बेटा था जब करया। तो इसका बेटा है ना, तो या भी कर लेगी। कोई बात ना बेटा। थारा किमे कोन लागता। मेरे खातर तो सब किमे मर गया था उसे दिन, जिस दिन घर तै काढ देता ना। ये भी इस घर तै तेरा माँ बाप तै काम चला लिए। मैं सच कहूँ, माफ कर दे बेटा। बस आखिरी बार माफ कर दो। तो इसका नहीं, मेरे कानी माँ। मैं हूँ तो तेरे कानी बेटा, मैं के करूँ? फिर? अरे मेरे भीतर की आत्मा तो कोनी गवाही देंदी, मैं चली जाऊं। मान जा बेटा। मैं अपनी इज्जत खातर कहूँ माँ। 10 दिन रुक जाण दे। नहीं, मैं के कहूँ माँ? हाँ। मैं भी चाहूँ तू बहू धोरै रह, सारे इकट्ठे रहां, तेरी भी सेवा पाणी करें, लेकिन करी के? एक महीने पाछे फेर रंग बदल के बेइज्जती करी, कौन करावा तू? कोई बात कोनी बेटा, बालक बुद्धि थी, मानू। ये आगे कोनी करेगी? आगे कोनी करेगी, करेगी तो कोई बात ना, फिर अपना घर रहा। यो ही काम के बात होगी तो? हैं? ना माँ, कोनी जरूरत आपने उस घर में जाण की। रो। यो थारा ही घर है। ना रुआओ जच्चा ने, जापा की देही है, किमे हो जाएगी। ठीक सै तो फिर ना मानना तू माँ, तन्ने तो कसम खा ली। आजा। ए, तेरा कालिया तेरे वर्गा देख ले। तो उड़े तो लॉक करे, सारा खुला पड़ा घर। एक बार जब पच करे लॉक, एक बार बेटा।